महाबलाय अंजनीसुताय स्कन्दोऽस्यानं कपिश्रेष्ठ रामदूताय च नमस्कृतम्। ॐ नमो हनुमते महाबलाय अंजनीसुताय स्कन्दोऽस्यानं कपिश्रेष्ठ रामदूताय च नमस्कृतम्। ॐ नमो हनुमते महाबलाय अंजनीसुताय स्कन्दोऽस्यानं कपिश्रेष्ठ रामदूताय च नमस्कृतम्। ॐ नमो हनुमते महाबलाय अंजनीसुताय स्कन्दोऽस्यानं कपिश्रेष्ठ रामदूताय च नमस्कृतम्। ॐ नमो हनुमते महाबलाय अंजनीसुताय स्कन्दोऽस्यानं कपिश्रेष्ठ रामदूताय च नमस्कृतम्। ॐ नमो हनुमते महाबलाय अंजनीसुताय स्कन्दोऽस्यानं कपिश्रेष्ठ रामदूताय च नमस्कृतम्। ॐ नमो हनुमते महाबलाय अंजनीसुताय स्कन्दोऽस्यानं कपिश्रेष्ठ रामदूताय च नमस्कृतम्। ॐ नमो हनुमते महाबलाय अंजनीसुताय स्कन्दोऽस्यानं कपिश्रेष्ठ रामदूताय च नमस्कृतम्। ॐ नमो हनुमते महाबलाय अंजनीसुताय स्कन्दोऽस्यानं कपिश्रेष्ठ रामदूताय च नमस्कृतम्। ॐ नमो हनुमते महाबलाय अंजनीसुताय स्कन्दोऽस्यानं कपिश्रेष्ठ रामदूताय च नमस्कृतम्। ॐ नमो हनुमते महाबलाय अंजनीसुताय स्कन्दोऽस्यानं कपिश्रेष्ठ रामदूताय च नमस्कृतम्। ॐ नमो हनुमते महाबलाय अंजनीसुताय स्कन्दोऽस्यानं कपिश्रेष्ठ रामदूताय च नमस्कृतम्। ॐ नमो हनुमते महाबलाय अंजनीसुताय स्कन्दोऽस्यानं कपिश्रेष्ठ रामदूताय च नमस्कृतम्। ॐ नमो हनुमते महाबलाय अंजनीसुताय स्कन्दोऽस्यानं कपिश्रेष्ठ रामदूताय च नमस्कृतम्। ॐ नमो हनुमते महाबलाय अंजनीसुताय स्कन्दोऽस्यानं कपिश्रेष्ठ रामदूताय च नमस्कृतम्। ॐ नमो हनुमते महाबलाय अंजनीसुताय स्कन्दोऽस्यानं कपिश्रेष्ठ रामदूताय च नमस्कृतम्। ॐ नमो हनुमते महाबलाय अंजनीसुताय स्कन्दोऽस्यानं कपिश्रेष्ठ रामदूताय च नमस्कृतम्। ॐ नमो हनुमते महाबलाय अंजनीसुताय स्कन्दोऽस्यानं कपिश्रेष्ठ रामदूताय च नमस्कृतम्। ॐ नमो हनुमते महाबलाय अंजनीसुताय स्कन्दोऽस्यानं कपिश्रेष्ठ
रामदूताय च नमस्कृतम्। ॐ नमो हनुमते महाबलाय अंजनीसुताय स्कंदोश्यानं कपिश्रेष्ठ रामदूताय च नमस्कृतम्। ॐ नमो हनुमते महाबलाय अंजनीसुताय स्कंदोश्यानं कपिश्रेष्ठ रामदूताय च नमस्कृतम्।